के करूँगा, तो डांगर से तिसाए खड़े हैं, गाम में खड़े होंगे। बड़णी बहू जाण का ना कोनी ले, छोटणी ने समझाऊंगी। काजले, ए बेटी काजले। हाँ माँ, के हो गया? ए बेटी, के हो गया? आज तो मेरी आसंग कोनी मन्ने बैठी कर। ले, के ज्ञान है? बेरा ना देही दिया, बुखार होगी के बेरा ना, देही भड़कै सै। ए ले, भड़क सी तो लाग्गै है। लाग्गै है ना बेटा, डांगर तिसाए खड़े हैं तो, अर गोबर भी ठाणा में पड़्या होगा। अच्छा। न्यू कर बेटा, यो घेर आला तू करया कर, तावली करेगी। अर या किम तो सिल्लड़ सै, सुथरी ढाल काम भी कोनी करे, ना मेरा पसंद है इसका काम करोड़ा। या तू घर का कर लिया करेगी, मैं कह कह के करवा लूंगी बेटा। अर तू जाके अमीन सेती अर खेत में तै न्यार काट ल्याइयो, अर डांगरां ने नीर दिए बेटा, तू कर जा। ठीक है माँ, कर लूंगी मैं। कर लेगी ने? हाँ, हाँ, कर लूंगी मैं। हाँ, बस तो बेटा, न्यू कहूँ थी मैं। अरे सारा काम तेरे पर ना बने। माँ, काम की तो बात इसी है, इब तन्ने कह दी तो करना तो पड़ेगा, कर लूंगी मैं। ठीक सै तो बेटा, मिलजुल के दोनों जनी कर ल्योगी तो काम तावला बन जाएगा। अर मेरा के बेरा, या बुखार चढ़ के खड़ी हो जाएगी, ताती सीळ में हाथ दूंगी, फिर तेरा सुसरा रोले करेगा, न्यू कह तू जाण करके बीमार हो है, तेरे दो दो बहू आ री, तू पिलमी रह सै। वा के करे है माँ, मंजीता कित गई? वा के करे, सवार लाग रही होगी, न्यू बोली मैं कुर्ते धोऊंगी आज, सारे मैले पड़े हैं। बोल्या, मैं तो कहूँ थी माँ घेर आला कर आओ दोनों जने लाग के, फिर धो लियो। न्यू बोली वा उसने भेज दे, मैं रोजाना करूँ सूं बोल्या। ठीक है माँ, जाऊँ हूँ मैं। और के करेगी बेटा, न्यू करिए। हाँ। वा बड़णी भैंस है ने, उसने थोड़ा चाट भी मिला आइए, ना वा डोके को देगी ना सांग ने। ठीक सै। ठीक सै ना, अर गां ने बांध दिए भीतर, भीतरली खोर में सानी गेर के ने, अर बांध देगी बेटा। ठीक सै, मैं आप कर लूंगी माँ। हो ठीक सै, वो तो तेजली है, वो कर लेगी काम, चटपटी है। इस पर तो अलग बना है, बल्कि काम रिया तो तावल गाड़ी सै, सपासप काम ने ठा ले है। के आ रहा है? कुछ ना। आँख भी खोल के देख लिया करो, फोन में ध्यान रहे 24 घंटे। अरे तो बताओगी तो, के बात होगी? बात के हुई थी, बिना किसे काम के थारे धोरै ना आ सकती। तो घुमाओ बहुत सब बातां ने। घुमाते कोना। मैं न्यू कहूँ थी, मेरे भाई वाले छोरे का जन्मदिन है और उसके जन्मदिन पे जाना है, तो उसके ड्रेस आवेंगी, मेरे भी लत्ते आवेंगे, तो मन्ने रुपये चाहिए थे। और किमें? ना, इतना तो बहुत है। तू क्यों बावली होया करे? ये खामखा के खर्चा में किमें घणा स्वाद आओगा? खामखा का खर्चा है यो। जब अगले जन्मदिन पे राजी होके बुलाण लाग रहे हैं और जाऊंगी तो के ड्रेस भी ना लेके जाऊं छोरे की? असल में तो पागल तो वे सै, तेरे भाई और भाभी। उनने खुद ने सोचनी चाहिए, आप भी खर्चा करण लाग रहे हैं और हमने बुलाओगे, म्हारा और करवाओगे खर्चा। स्याणा, ब्याह शादियां में, बार त्योहार, जन्मदिन पे, यो तो जाया ही जाया करे। किसे जन्मदिन होते यार, हर साल जामे के? हैं, एक बार जाम दिया, बड्डा हो गया, बस बात खत्म है। फिर बड्डा हो गया, थारा बर्थडे I साल कोनी आता के? तो मैं कद सी केक काटता देख लिया तन्ने? फिर वा थारी मर्जी है कि तम केक ना काटते। और या बात भी क्यों मन में राखो, इब का काट लियो। ना बाबा, अपना बस की कोनी है खर्चे करने, घर का खर्चा लिकड़ जा, वो ही बहुत हो सै। और एक बात बता तू मन्ने। हाँ। के करेगी उड़ै जाके, घर में सौ काम हो सै। तम एक बात बताओ, अगला धोरै रुपये घणे फालतू हो रहे हैं और वे कोई काम करे हैं तो उसमें छोरी छापरी तो बुलाई जाया करे। तो एक काम कर ले, ब्याह शादी में तो ठीक सै भाई, जाना तो जरूरी हो है। वे इतना खर्चा न्यू करेंगे ना, उन्हां ने कह दे, हमने न्यूए दे दो। तम उनका खर्चा गिणवाण लाग रहे और तमने तो गए ओड़ा ने देवेंगे, खाली हाथ तो किमें भेजे कोनी। और जो वे अपने छोरे के लगा हैं, वे तमने दे क्यूकर दे? थारी कती ए गोज पाटी पड़ी है। फिर कितने गरीब बैठे रहे हैं रोड़ा पे को, और मेरे घणे अनाथ आश्रम रहे। घर ने कोनी जाण द्यूं, क्या खातर बात ने घुमाओ हो? कुकरे लगा ले। फिर तम गैल चाल पड़ियो, एक दिन की तो बात है। गैल गुल आला सौदा देख, मेरे तो समझ तै बाहर सै। अपने घरां रह, काम कर, रोटी खा और सो जा। माँ बाबू आगे के कहूँगा, अक जन्मदिन पर बुलाओ सै। मैं कह दूंगी, तम चुप रहियो। और वा घर में छोटनी भी आ रही है, ना बेरा हो तो वा भी न्यू कहेगी, या तो ले हर दूसरे दिन घरां पहुंच जाए है। फिर वा भी न्यू कहेगी, मैं भी घरां जाऊंगी। 6 महीने हो गए घरां गए और न्यू कह ले हर दूसरे दिन घर ने पहुंच जा है। एक बात बता तू मन्ने। कै साल की होगी? मैं? 22। अच्छा, 20 साल लग घर के ने राखी थी नी? फिर? ओड़े थी नी? फिर के हो गया? फिर 20 साल उरे रह ले, फिर चली जाइए। न्यू लगातार क्यूकर रह्या जाया करे? ओड़े कूकर रह लिए? तो सासरे मेरे पीहर में तो आणा जाणा होया रहे है। उत की मैं बेटी हूँ, उरा की मैं बहू हूँ। वो फर्क करणा तो रहण दे यार, मैं समझाऊँ, वो मान लिया कर। जिद नहीं करया करते बालकां की ढाल। तो श्याणा, एक दिन में तो किमे ना फर्क लागता। तू न्यू कर, जा, काम कर ले, क्यों बहस करया कर आपणे? ठीक सै, मन्ने बेरा है, कित्ते जाण की कह दूँ, कदे कोनी जाण दूँ। न्यू घणा हांडणा ठीक को लाग्या करता। बावली हो री, बता के धरया इनमें। एक बार बेरा नी कड़े चाल री सै। मंजीता ए। के करोगे? आड़े क्यां तै बैठे हो? कड़े थी तैं? मैं तो लिछमन के जा रही थी। उसके के करण गई थी तैं? के करण की जा रही थी, बूझेगा ना तो पायां तले धरती लिकड़ जाएगी श्याणा। इसी बतावे क्यों धरती लिकड़े, मैं पाताल में जाऊं। अच्छा ठीक सै, कोनी लिकड़े। हाँ। सुन ले, उनके बहू कोनी, ब्याह करया था वा। हाँ, हाँ, हाँ। उसमें बेरा ना के बढ़ रहा है, भगवान जाणे, 50 तो स्याणे आ लिए। और खड़ी किलकी मारे है बहू तो। बेरा ना के हो रहा है, मेरा तो जी हाल गया है। फिर न्यू बोली भाण, मेरे तो एकली सूं, मन्ने डर लागे है। अच्छा। हाँ, न्यू बोली 50 तो स्याणे आ लिए, किसे का काबू कोनी आ रही। एक बात बताऊं तन्ने, ये आजकल वाली बहू सै ना, किमे पर्दा तो राखे कोनी, मीठा खाया तो जाके चौक में खड़ी होगी, कोई चौक उलांड दिया है, कोई ठीकर पड़ी सै, ठोकर मार के चल पड़ी। कितना समझावां, पर ये पढ़े लिखे ज्ञान सै ना, सेध सै लोगां ने। मन्ने तो एक बात लागी, इतने इतने स्याणे आ लिए अर किसे के बल में कोनी आ रही बात, तो डॉक्टरां की बीमारी पाओगी। तो डॉक्टर के दिखाणी चाहिए ना, नहीं तो उसने घर ही घेर के मारेंगे, देख लिए तैं। मैं तो कहूँ थी उसने, लिछमन वाली बहू ने, हाँ। मखा बावली ना हो तू स्याणा स्याणा चक्कर में, अर यो ढूंढ खोज देगी वहाँ, ये ले जाए झुड़ झुड़ के पीसे। हाँ, अर ये बीमारी पाओगी डॉक्टर वाली। बीमारी आजकल के सै कि खान पान हो गया सब किमे गरम, अर दिमाग में चढ़ जे सै। सही कहो, और कईयां वो बीपी व्यापी बता करें, हाँ। वो भी हो जा सै, वो हो रहा कदे, हैं? वो हो रहा कदे। वो ही पाओगा। हाँ, ठीक। पर क्या अगले को जचे कोनी, क्योंकि वो तो हनुमान जी की मूर्ति धर के बैठ जाएंगे, बालाजी की मूर्ति धर के बैठ जाएंगे, शेरां वाली की मूर्ति धरेंगे, गणेश जी की मूर्ति धरेंगे, सारे चौकां तो पूजन सब है। ठीक है, सांझ सवेरे वो कोले चढ़ावेंगे, पानी गेरेंगे, फलाणा आ रही है, कदे टूणा तो नहीं करेगी, ये तो उनका फंड पावें सैं। फंड सै, मैं कही ना जद, न्यू बोली, अच्छा, तेरे वर्गे स्याणे कोनी हमें, डॉक्टरां की बीमारी कोई नहीं बनी। न्यू कहते हैं बावली ना होवे, फिर तू कह आई ने, लेके जाओ चाहे ना लेके जाओ, अपने के मतलब सै। म्हारा घरां सुख शांति सै भगवान। बस, सही बात सै, अपना देखांगे अभी। बस, अपना घर। हमने दुनिया पड़ो भाड़ में। सही बात है। अपने बालक दाऊं कमावे, दाऊं राह जा राह आवे सै। और सही बात। मैं भी बात लागी। बेटी कर ले काम। कर ले बेटा। हाँ, कर ले। या न्यू सोचा थी। ए, वो बेटी, मेरे लत्ते धोइए तड़के और उनको प्रेस कर दिए, धो राखे हो तो मैं तड़के गमीने जाऊंगा। ठीक है बाबू। कर देंगे। ना कर देंगे बालक, अपना तो देख, स्याणी सै भगवान की दात रही है, छोटली बहू तो बहुत भागवान आ रही है। पढ़ी लिखी। हाँ, है। पढ़ी लिखी। हाँ, स्याणी समझदार सै। उठ बैठ का बेरा सै, ऊंच नीच का बेरा, सारा ज्ञान सै। और या खड़ी तो न्यू थी, जाण म्हारे बाबू चाह पी लेंगे, अरे कप और उठा लीजिए, ना माखी लगेंगी। इसे ने तो कहा करे संस्कार। सही बात सै। संस्कार बोल रहे हैं। और अपने घर में कमी भी क्यां की, भगवान की दात है। अच्छा, बड़ली बहू भी अपना लक्ष्मी का रूप सै। लक्ष्मी का रूप। और छोटनी उसते ही बाद आएगी। उसते ही बाद आएगी। भाई, टींगरां थोड़ी अक्कल दे। बालक अपने को जो है मच्छर बुद्धि सै, के कहो आई। मच्छर बुद्धि कोन चाल रही बे? ये ब्याह दिया था, ये बराबर का हो गया। तो इबे बैठे सो तामी, बालकां पे क्यों बोझ गेरो बिना काम के? स्याणी, न्यू कहा के बेरा कद टाइम देसी को जावांगे। और अपना काम पहले संभाल देंगे ना, तो एकदम दाब कोनी पड़ेगी। और न्यू कहा अगर शुरू में बळद ने कांधिया हिला दे ना, हाँ। तो कांधी की पक जा सै। और एकदम बोझ पड़ेगा ना, तो कांधा जळन लाग जाएगा। वा बात तो थारी भी स्याणी, फेर न्यू है, खेलण खाण के दिन सैं बालकां, मैं तो न्यू सोचूं। तो उस मूर्ख ने बता नहीं या बात है। खेलण खाण के दिन सैं, खेलण खाण का टाइम पर तो बाहर बैठे पाओ यार दोस्तां में, हैं? और के वो फैक्ट्री दिखे उसने और के दिखता है कोनी। कोई बात नहीं, समझ जाएंगे आप ही। बड़ा छोरा ठीक सै। स्याणे स्याणे बाप रहेंगे ने, बाबू बाबू पापा पापा करेंगे ने, जद आप ही समझ जाएंगे, कोनी? हाँ, या तो स्याणी इस बात की, या मन्ने भी न्यू दिखे जाने। मैं भी भाई मेरे पोते की आंगली पकड़ के लेके जाऊंगा, गेले गेले, चल, चल दादा दुकान पे चल, हाँ, बस तो फिर आप पे पड़ जाए डाला। हाँ। ले, एक कोट भी आड़े धर राख्या, न्यू कोन ठा के धर दी उसने। आ गए? ना, रास्ता में हुई बे तो। इन्हें ठाए कोन धर सके? तो धर दूंगी, उरे तो हूँ, इबे धरया था, थोड़ा सिल्ला था, सुखा रखा था। तड़के क्यां का धरया है आड़े? इबे धरया था। कदे प्यार ते भी बोल लिया करो, सारी हाण खाओ पाड़ू रवे है माणस। के करी, बता। कहूँ के थी यार, न्यू देख्या है, वो मंजीता तै वो भाई साहब कितने प्यार तै बोले हैं, हमेशा न्यू हाँ में हाँ राखे, उसकी बात माने हैं सारी। अर थम आते न्यू कोनी करया, यो कोनी ठाया। देख, मैं बाहर का परेशान होड़ा आऊँ हूँ, अर तू आंदे दिमाग खराब ना कर मेरा। आहो, सारी हाण परेशान ए रहो हो तम तो, कदे भी न्यू कोनी कहो आज मैं राजी हूँ या खुशी हूँ, कुछ भी कोनी, आते बस कहना कहना आवे है। देख, प्यार तै मन्ने बोलणा आवे कोनी, मेरा जिसा बोल सै ना, उसा बोलण लाग रहा हूँ। जो काम सै ना, वो बता दे, फालतू झिकझिक ना करे। अच्छा, मतलब एक काम के सर ए बोलूंगी मैं तेरे तै, ऊं कोनी बोल सकदी के? ब्याही आ रही हूँ, भाज के तो कोनी बड़ रही हूँ रे। ये काम सर होगा जद ही बोलूंगी, जद तो बोलूंगी कोनी न्यू तो। हे देवी माई, दाणे धर के धोक मारूं, फेर बोलेगी? बोलण तो लाग रही, गूंगी खड़ी हूँ के मैं उरे? तेरी जो काम सै वो बता दे। काम कुछ कोनी। तो? बाट देखूं थी तू कद आवैगा। तो ईब आ गया, ईब बोच ले मेरे पैर। तो मन्ने शॉपिंग करवा ल्या। हैं? है के है? शॉपिंग? तो कितने दिन हो गए, मैं चार सूटां में दिन काढूं हूँ अपने सारे। शर्म कोनी आवे? सासू की, तन्ने उस दिन 20 सूट दुआ के ल्याया था। किस दिन? कै दिन, कै महीने हो गए उन बातां ने? तो ये सूट पाट गए? और के? पुराने हो गए, 400 रुपए पहर लिए मैंने वे। 4 रुपए पहर के, फिर तो एक काम करे, 4 साल मन्ने भी हो गए, मन्ने भी बदल दे, मैं भी पुराना हो गया। बाट तो देखूं। मैं तेरा मारूंगा सपोर्ट, बोले बाट तो देखूं। राम तै बोले, मन्ने सुणा कोनी की। चल फिर शॉपिंग करवा दे मन्ने। मैं कित तै शॉपिंग करवा के ल्याऊं? ठीक सै, सूट लेणे सै, मैं ल्या दूंगा, रेहड़ी आले घणे बेचैं 200-200 रुपया तो में। फिर टिकट कोनी मिले तो, सूट दवाओगा ना जद ही टिकट मिलेंगे, न्यू कोनी मिले। सुक्का बैठा खावे उरे। तू कौन सा रोटी देने वाली? मैं ही हूँ, मैं ही पोऊँ हूँ तेरी रोटी, और तेरी भाभी पोएगी के? मैं माँ पै पुआ लूंगा। पो दी तेरी माँ ने तो, कर दीजिए, करवा ले। देख, मेरा छो ना ठावै, चोंच ना कर ले बंद। के कर लेगा, छो उठ गया तो? बताऊं क्या कर लूंगा? हाँ, बता। और बताऊं? और बताऊं के कर लूंगा? चुप चाली जो काम सै ना, वो कर ले, और डोंडरे ना करी, कदे टसवे बाहर लाग जाए। काम तै काम रखा कर बस, बेफालतू बोलण लाग जाएगी। अच्छा, देख और ठा के ने। समझ में कोनी आवे लुगाई के। ओहो। ये गाड़ी किसका है आज? सावित्री। परमीला, आ जा। क्यूकर ऊँटड़ी के ढाल ढीला होठ छोड़ी बैठी सै? हाय, बैठ जा। ऊँटड़ी ढाल ढीला होठ न्यू छोड़ रख्या, सब कोनी माना आज मेरी। सुणा दे, के बात होगी तेरे? बेरा ना, ठंड ठंड सेत गी, तड़के ही जाऊं घेर में, दूध चाटका करके आऊं। अब ठंड गई सेत। कदे न्यू भी कह सै मैं ठीक सूं? ना, के कहूं, ठीक हूं। बांध के सर का पट्टो और बैठ जा आसन पाटी लेकिन, चाहे ठीक हो और चाहे ना हो। ठीक है सै, कह ले, तेरे कड़ के दिन सैं। दिन क्यों सै? तेरला दिन कित गया? मेरला दिन तो मेरे दिन सै। कुरड़ी पे गया, मेरला तो गोबर गेर दी, गेर दी। तो वो तो इसा तो मेरा भी जा रहा सै। जा तो रहा। हाँ। इब मैं घाम में न्यू बैठी थी, इब यो फेर छाया आ गई। मैं कहा इधर घामड़ी में चाल। अर बहू ने कहा क्या मत ताता पाणी कर दिए। अर मैं देही पे गेर ल्यूं के आराम में हो जा तो। तड़के ही ना आया करे। तड़के ही कड़े। दोपहर कर राख्या। और दोपहर के कर राख्या, दोपहर ढल गया। हाय, ना के गुदड़ी में बड़ जाई, के जाडा खागा मन्ने। सारे दिन गुदड़ा में पड़ी रहा करे, वो पुंजड़ आला ढेरा पड़ जा रंड के गुदड़ा में पड़ी पड़ी के। मेरी तलाकण ने उल्टे काम आओ सारे, पुंजड़ आले सै भी आजकल देखण। बालकां के आजकल तो कुत्तियां के कोनी घणा के जिक्र करे। कुत्तियां के कोनी, सारे दिन गुदड़ा में पड़्यो रहे, न्यू को जा सै। हाँ, सड़क के ने। हाँ, ठीक। कोई बाल लागण दिया कर, घाम लागण दिया करे। और उन गुदड़ा ने भी घाम में घेर दिया करे। तू तो घेर में गिरवा के छोड़ आई, पर भी इसी इसी बात कहते हैं। जे बहू सुण दे हरदे ही बे, तो न्यू कहेंगे, "साची वहां का ढेरे पड़ रहे होंगे, इसकी खटोली घेर में घेरो।" तू आ लिया कर बहुआं धोरै। वे बेर के पड़ रही है, बड़ी तू आ लियो। बेरो पट्टे से ढेरा कोई पड़ जा, न्यू कह दिया आजकल तो। हाँ। सोचते भी ढेरा पड़ जा। सोचते तो ले, वो पहले टाइम कड़े रही सै, और वा सोच कड़े रही है, हैं? ये तो वाह बात है, शैम्पू चल रहे हैं 100 ढाल का तो, वो पहली वाली मेट लासी वो गए आए हुए, उन तो पड़्या करते बड़ी। हैं? सोचते तो पड़्या करता बाण। सोचते तो पड़्या करते, अरे, वा सोच कोनी। न्यू कहंदा, न्यू भूत देखदा तो न्यू कहंदा, "ये चमचूम सै, ये सोच तो पड़ गई।" मेरी दादी बताया करदी। चमचूम हो के? हाँ। आख्यां में कोनी हुआ है। आख्यां में तो वो चमचूम कोनी, ये पड़बाल हो जाए, मेरे कान क्यूकर देखा सै? मन मन खागी। साचली बात बता दूं तो तन्ने झुंझल आ जा सै। जे बूढ़ी रांड डटे कोनी, मेरे कानी आंख मारे सै। आंख मारूं सूं बड़ी, मिची तो हूँ पड़ी सै, तन्ने आंख भी दिखे सै के मेरी? तेरी? और के, मिर्च बरगी तो हूँ सै। तेरी तो दाऊं सै। मिंगण मान्योड़े मिर्च बोलै सै। तो इतनी ना निकारया करे, वही पट दे हो जा। देख, सर दुखा जा। जै तने न्यू कह दूं, हाँ। तो न्यू कहगी मन्ने बेसरा आवै सै, तेरी बड़ाई कर दूं, तो न्यू कह देख तू मन्ने घणी ना चढ़ावै। तू मन्ने क्यूकर घरे कोन जीण दे? तू तेरे जी में आवै ना न्यू बोल दिया कर, तेरी छुट्टी सै। ये तू मन्ने अच्छी इतनी लागे सै, मैं क्या करूं? अच्छा है। मैं तेरा ए लाड करूं और किसका करूं? ए, सही कह सै, कर दिया कर, तेरे जी में आवै ना न्यू कह दिया कर, मैं के बुरा मानूं तेरी बातां का? हाँ, ये पापा बुरो मानी जाऊंगा, पर हाँ, गया दिन स्याणी हम जाण हो री सां। ना, इबे तो कड़े स्याणी हम, इबे तो हांडां ए कोई दिन बाल बकां सां बावली। और फिर किसको के ल्यांगी, बुरो मानांगी तो? हाँ, सही कह सै, ठीक। हंसदी बोलदी रहांगी तो न्यू सै आपणो जी राजी हो रहेगो। आपे रह रही हाँ बगड़ में ही बडेरी। और गाल में भी रौनक लागदी चाले बावली। दोनों बाहण चालां जिद। हाँ, जगर कान चालां। ना, इब घर जाण को तो के टेम सै, भतेरी जाड़ मार ली। हाँ, सही कह सै। मैं आ जाया कर घर कानी बावली। तू आ जाया करे। हाय, मेरे दो आ रही हैं बहू, न्यू सोचैं, जाणे सासू तो घर तै लिकड़ ली। हाँ। अर उनके बीच में रहणा जरूरी हो सै, बेरा कोनी तू तू मैं मैं करण लाग ज्या। एक कुआं में पड़न दे, करेंगी वो कर लेंगी, ना घणी रुखाली राख्या कर उनकी। या भी ठीक कह सै। पहली तो न्यू तू कै दिन करेगी उनकी रुखाली? हाँ, या भी हमारे पाछे सरै इनका। और? ठीक कह सै बाहण या बात। अक तू न्यू जाणे सै, अक यो घर मेरे काण चालै सै, मैं मर जांगी तो के होगो? ना। या दिमाग में तै काढ दे बात। काढ दी, आज तो काढ दी। काढ दी ना। आज तो बोझ तो तैं इब तार दिया मेरे बातां बातां। बस तो तू मेरी मेरी मानी जाया कर, और किसे की ना मान्या कर। काम में पड़े ना और बोल। हाँ। सिर का दर्द भी ठीक हो गया, या तक कराओ आपका मंडासा है। होगी ना? जम्मा ठीक होगी। बहू बन गई, मंडासी खोल दी। हैं? ठीक है। हाँ। राजी सै तो? जम्मा राजी। वो दो घड़ी बात मार ली। पीळो सूट, लाल वायल। और के बढ़िया तो सै? बतेरी ड्रेस मिला के चालै सै तू। आए मिल, आपे मिल जा सकी। काजल है, काजल है, ए बेटी, चाय बना के ल्या ना एक कप। काजल है, सुणै है के? अब भागवान कड़ै गई? हाँ मीरे, सुणै सै के? के बात? अरे देख बहू, के हो गया? देख ने, सर जी। काजल है, ए बेटी। देख, बीपी बापी लो तो नहीं हो गया इसका? काजल है? हैं? अरे छोरा! बेटी काजल है? न्यू क्यों करे है? बेटी हो? के हो गया स्याणा? मन्ने के बेरा, तू पूछै ना, मैं पूछता ऐसा लागूंगा। हाथ तो को लाग दे। अरे देख, बहू के बेरा बीपी लो हो गया, के हो गया भाई? हैं? चक्कर आ गया दिखा है। न्यू करे है। फोन और पड़वा गया, करेगी नुकसान। काजल है? अरे के बात है? सोण दोगे कि ना सोण दोगे? ए, के बुढ़िया न्यू के बोले बेटी? ए, तेरा बाबू रे आड़े। काजल है? राजे, के बात है? नू क्यों कर तेज बोलण लाग रहा मेरे आगे? बेटी, काजल है? अरे, के हो रहा है तेरे? कुछ नहीं, परे। मेरा नाम किस तरह लिया इसने, जो मेरा बाबू लिया करता वो नाम? देख ले, देख ले, बाड़िया की शर्म भाज रही। देख ले, मेरे आगे 16 साल की बन रही है। घूंघट तेरी माँ का लोग काटेगा। घूंघट काट। पां दाब रे मेरे। उरा। उरा, राजे। बालकां ते ये संस्कार दे रखे हैं तने। बाबू, दाब, देख पर। दाब दे बेटा। कौन सै? के करा तू? पां हाथ दाबगा। ये मैं देखूं। हाँ, देखा तू ओड़ कछणी पैर के हांड्या करते मेरे आगे, ये पैंट पहरन लगे होगे। मेरे आगे उड़े हगते मूतते हांड्या करते, बने ये वकील। राजी खुशी उठ लेगी, ये क्या देऊं? तू देगा मेरे? तू देगा? ए बेटी। पिछाणा नहीं तना मैं कौन हूँ? कौन है, बता दे। बता तो दे हमने। कौन सै? के बात भूल गई मन्ने? मैं तेरा सुसरा धर्मा। ए, अमीन, तेरा दादा सै बेटा। कोन समझ म्हारी किन्ने भी। देख क्यों कर खड़ा है चामचड़ी आंखें ने बड़े डोगा ले मेरा। एक के साल तो होया होगा मरे। चौधर होगी मैं थमने। होका भर ल्या जा। होका भर, खड़े हो जा। होका भर ले रे। बढ़िया। आगै आ बेटा। हाँ, तन्ने बोलूं हूँ। मंजीता। आगै आ बेटा। अड़ै बैठ। बैठ बेटा। बहू रोल राखी है थमने दोनों। इतना काम करवा और या सांपण सी या चौधरण पाक रही है। ये बड्डी तो मैं रहगी दादा। अच्छा, तू बड्डी रहगी? भूल गया? या दादी पाकेगी मेरे आगे। के बात है, दो पतासे बांट के ना भूल जाओ के मेरा खीर खार काढ़ना। अरे तू क्यूकर पाछा बैठागा? आड़े तै, आड़े तै, आड़े तै, आड़े तै, ठा ले, आड़े तै। आड़े तै। के करूंगा, तेरा रिएक्शन देख हांसी आगी बेटा। आड़े तै, आड़े तै। चलो। रेडी, एक्शन। आगै, आगै। अरे भाई, बहू के धोरै जोड़े में बैठो मेरे आगे। राजा कन। यो भी सरकै कोनी। हाँ। या मेरे स्यामी क्यूकर बोल रही है? तो तू चुप हो जा ना। राजे, कती जबान काट दी बहू की, कती। कोनी बाबू, कह दूंगा, मैं समझा दूंगा। जो काम धंधा करण लाग रहा है ना बेटा, कम फाबेगा। बदल दे, बदल दे। लिख के कहूँ हूँ, बदल दे। तो काम तो इसका चाले कोनी रहा जमा ए। फिर मैं और के अपनी इसी तिसी कराऊं हूँ, मैं न्यू तो कहूँ बदल दे। तो बाबू इसने बता फिर कोई राह। अरे बोडिया की मान्या कर, लक्ष्मी है। ठीक सै दादा। यो कदर नहीं करता इसकी। या रोल राखी है थमने। थारी तो मैं के कहूँ हूँ? छोटी बोडिया थमने कती रोल राखी है। तो हम तो किमे कहां भी कोनी उसने बाबू। कोन्या, काम के कोन्या। क्या तै? यो तंबाकू बन जा दादा, पी ले ना। आकड़ सै दादा। रे, कड़वा हो रहा है यो। दादा तो कहूँ था आकड़ सै, तेरे भी समझ में कोनी आती। घणा बोला। रे साला का मरूंगा। घणा कोनी बोलता मैं, तन्नू कहूँ था, इब्बे टेक्या था। जाए बढ़िया चाय बना लिया मेरे खातर। और तेज चीनी की लाइए। और दूध में पत्ती कर लाइए भाभी। हाँ। मैं बना के लाऊंगा दादा। बैठ जा उरे, बनवाऊं तने उरे, जनानियां ये काम करेगा के तू? तो दादा खातर तो बना सकूं हूँ। तू होका भर, पां दाब, और कुछ मत कर तू। काम बदल दे, राजे। हाँ बाबू। नू घर की नीम कोन्या चाले जुकर थम चला रहे हो। तो बाबू। या है ना, या नास की जड़ सै, या धंधा नहीं फूकती, पड़ी पड़ी ऑर्डर देवा है या। दादा को सुन, तेरा सुसरा, तेरा चला जा। जाऊं दादा, जाऊं। जावे है। बात सुन ले राजे। हाँ बाबू। माउस काढे सरेगी। माउस काढण तो लाग रहा, हमारा फायदा तो कोनी, नुकसान है, नुकसान। अच्छा, नुकसान होगा तो दो पतासे बांट दियो हो। या रांड खा जा भीतर पड़ी पड़ी हलवा, मेरे कौन काटेगा? कौन काटेगा मेरा? मैं काटूंगा बाबू, हाथ जोड़ के, माफ करो। मेरी बात सुन लो। हाँ। मैं इब इस बहू में प्रवेश हो गया हूँ, इन्हें पूजो। जितना थारे पे या पूजी जाएगी, बात मानो। या नू कह आड़े बैठ, ए मेरा डोंगा ठावे राजे। बैठ जा, तू आराम तै बैठ जा ने। तेरी बात थी। क्यों सरकाऊं थी? उरे बैठ, उरे बैठ। या नू कह ना, अड़े बैठो तो अड़े बैठो। अर या नू कह उड़े बैठो तो उड़े बैठो। ई बहू की बात मानो, इब थारा बेड़ा गर्क होगा। बेड़ा न्यू पर। ठाके ने सुआ दे बेटा। पूछ, पूछ। मेरे पास तो उठा कोनी। दादा, जा लिया के बेटा। ओ, गया। साले ने। ये तो नहीं, इसने फूट लुगाई ने। अरे खड़ी है लेके जमा सब छोड़ दिया। गिरेगी मन्ने भी। ये पितर मुंह बोल्या करे इसके, तार दादा बोल्या करता के कदे? माम बोल्या करता। तार दादा? हाँ। तो फिर इसका मतलब इसका दादा इसकी मुंह बोलण लग गया। तो किसी में ब्यास का है? माँ, एक बात बता। हाँ। तेरे मारना चाहिए था, मेरी बहू के बता। बेटा, मैं बताऊं, तेरे दादा का तो मेरा काम कदे पसंद कोनी आया, पहली भी मन्नै न्यू लवे कोनी लागण दिया करता। और पहली गाल काढ्या करता। इसा ए मेरा दादा था, फूड़। ना फूड़ क्यों, मन्नै गंदा नहावै नै को धोवै, सड़ोड़ी घाघरी आली, मेरा छोरा डूब दिया, के के कहा करता, मेरा आगे कहा करता। या बहू पाठ पूजा करे है ना, हाँ। जिद इस पर जुआ है। सही बात। बावला के बेरा अपने दिन 16 आ जाए। धूप बत्ती लावै सै या। हाँ। यो तो ये दिन घड़ी दिन भाग है, मेरा सुसरा, ये भी सुथरे काम करते आ तो। बस बड़का काम सुथरा चल जाए, मेरे तो या टेंशन सै। अरे, यो दारू पिया करता, कदे बोतल ना मांग ले, मेरे हाँ, तो बस यो ध्यान है। और लठ दूंगा जे बोतल मांग ली। हाँ, बस, जे को मारूंगा लठ, और मेरा बाबू को मारेगा तू, तेरी देही नै बता दूंगा। आई ना समझ में, जबान नै संभाल के बात करया कर। मारा क्या, बहू थोड़ी सै। हाँ। तेरे दादा बोल रही इसमें तो। समझ गया? अरे ये तो अच्छे कर्म सैं बेटा अपने, फायदा करेगा छोरा नै, कोनी कहता काम बदल ले कर। और कि मन के में सुथरे दिन आ जाएंगे। हाँ, फिर आ क्या उरे सै, गया कोनी सै तो। चलिया साहब। अरे दुश्मन करके माणस नै न्यू कोनी कहा, चलिया जा। हाँ। अरे पितर तो भाग आला आकर। हाँ। बढ़िया। एक ठीक सै के काजल तू? देही? ए बेटी, वो तू है ना? चक्कर आ गया था बेटी। चक्कर आ गया था, पड़ गई थी। चक्कर आ गया था बिटिया। ए माँ। हाँ बेटा। लग गई ना तेरे कड़े? तो आराम कर ले भीतर जाके, जा। चल भीतर चल। चा चू बना के दे दे बुढ़िया नै, हैं? चल। ए मंजीता हो, चल आ। माँ नै भीतर ले जा इसनै। भीतर ले जा। माँ, मेरा हलवा खाण नै जी कर रहा है। हलवा बना दी बेटी, अच्छी बात करे सै। माँ, तेरे हाथ का खाणा है। हाँ, मैं बना दूंगी मेरी लाडो। हाँ, बना देगी बेटी, बना देगी। हैं? बना दिया, हलवा खा लिए बावली। ए बेटी। रख दे, तेरा शमी। कड़े ध्यान सै तेरा। चक्कर, चक्कर आ रहा है। कौन भाई? इसके बस की बात थोड़ी सै, देही टूट गई बेचारी की। हाँ, और इसनै के बेरा खड़ी है। के बन रही? चल बेटा, वो लेके खड़ी। अच्छा, अच्छा। ले जा। परे हो तू, परे हो। अरे ये भगवान। बेटी, चक्कर आ गया तन्नै तो भारी, काढ दी, काढ दी। मैं सोच कोनी। फोन भी कोनी फूट्या चोखा। के होया उसके गेल? अगर इन बातां का बेरा होते, लोग पाखंड बतावैं इन चीजां नै। तो मैं ठीक हूँ था, आख खाई हलवा मांगे सै। अरे जो चीज मांगे दे दूं, थारे की दिक्कत है? अगर अपना फायदा होंदा हो तो बावली बूचे। वो कब रखे, वो पी ले तू। ले दे तू। तो मन्नै नू बताओ, वो दादा आया करे के? अरे यो आ रहा था रे, और कुकर आया करे? सारी बात साची बताण लाग रहा था, अर नू तक बता दी, तेरे काम में बरकत कोनी हो, अर वा होण भी कोनी लाग रही। फिर नू बता के गया है, दूसरा काम के कर लो। फेर आओगा जद बता देगा, फिलहाल नू तो बता गया, अक इस काम नै छोड़ दे। छोड़ दो फिर, छोड़ के घर में बैठ जाओ, फेर आण के दादा की बाट देखो, फेर आओगा जब नू बताओगा ये आगे के करना है। तू बावली रहेगी के? दिमाग तै सोचै सै, कोनी सोचदी थोड़ी बहुत है। मैं बावली कोनी, मन्नै तुम सारे बावले लागो। के बेरा और किमे आ रहा हो, जरूरी थोड़ी है दादा यो। उतरी गए, और कोई आओगा, माँ नै नू कहोगा, मैं धर्मा बोलूं सूं, ओला कर ले, राजे बाबू का नाम लेण लाग रहा है। तुम भी इन बातों पे विश्वास करो के? भाई, मैं कोनी करया करता विश्वास। फिर जो ये हालात देखे हैं ना, ये मेरे जच गई। दादा ही था, पर भलाई खातर आया है। फिर तुमने पैर कोनी दाबे उनके? पैर दबवाऊं थे थारे पे। वो तो पहला, उस तै पहला नू भी तो कही थी ना, खड़े होके बिक जाड़ दे। ठीक सै। हाँ। हाँ, फिर उठ के आ गए, पैर कोनी दबाए। फिर आवे ना, जब पैर दबा। शर्म, नू शर्म आवै थी, छोटे भाई की बहू सै। वा चीज भी तो देखणी है। ठीक सै, दादा तो वहीं आया सै। फिर दादा तो पैर दबवाओगा। तू नू कर, दाब दूंगा मैं, अगली कड़े आओगा तो पैर मैं दाब दूंगा। तू अपना चाय बना ले बढ़िया सी। और मेरे हो रही है हरकत, मन्नै नू लागे दादा इबकला मेरे मन आ जा, जा। दादा के ढाल मीठा तेज पीणा है के? अरे जा भागवान, खड़ी हो ले यार। मैं तो पूछ रही थी मीठा कितना करूं। तन्नै बेरा अच्छा भला। ठीक सै। क्या हो गया? क्यों ना, चार्जर लेना है। बैठ जाओ। ना, चार्जर लूंगा, फोन चार्ज लगाना है, ले। तो चार्जर ल्यो तो बैठ जाओ, डरो क्यों हो, क्या हो गया? ना, किमे ना हो रहा। नू क्यों कर रहे हो? ये भगवान। के? किमे ना। वो तो चाय पानी पी लेगी तन्नै? ना, चाय पानी तो कोनी पी है। बना ले चाय, मैं ये पी लूंगा और तू भी ले ले दो घूंट। मैं ले आऊं बना के। चले, ये चोटी गूंद ले बेटा, चल घेर में चलांगे, गोबर गाबर गेर आवां। डांगरां नै बांध आवां, हैं? चल। के बोली? फिर बोलिए। घूंघट कर। आए सावित्री। आए, क्यां लाग रह्या सो बालक्यो? ये लाग रह्या सा, दादा आ रहे हैं। राम राम दादा। घूंघट कौन करेगा? शर्म तार बगाई। छोटे बड्डे की लाज ए कोनी, घूंघट करना कोनी करना, सर खुल्ला करके आ जावे हैं। ए दादा, गलती होगी, बेरो कोनी था हमने तो। दादा, आशीर्वाद दो मन्ने भी। वाह, रांड बदल, पायां कै हाथ लावे। देख, देख, दादी नै देख, कुर्सी बैठी मेरे आगे, डोका ला में, डोका ला मेरा। ए दादा, कंडे मोरे ऐसा बैठ्यो के जा सै धरती में। डोका ल्याके दे दे दादा का। ए, दादा नै कर राख्या सा, फिर तू कंडे में सारा हाडां में दर्द सै। अम्बे, काले कारनामे थम करो, कंडम दादा करे थमने। हैं? मंजीता, आजा बेटा, आजा। तू बतावे भी कोनी। उरे बैठ। दादो आओ सुबह में। हाँ दादा, मार लो, दादो भी मिला करे कि हमने कोई एक आध बाय। फूले? हाँ। फूले तै निकम्मा आड़ै भी सै था, ऊपर भी सै, सड़ां तळां नहावै कोनी 10-10 दिन। उरै होगी निरी पड़ोसन थी, उड़ै ऊपर भी न्यू हांडे जा है, गू खांदा। मरो रांडा सै। आसी की बात चल रही है उरै। हाँ दादा, तो ये बूढ़ा तो सुधार ल्यो उसने। रह के आग सुधार ल्यूं, थमने राज की बात बताऊं? आड़ै वा नी थी चमक चांदनी पड़ोसण, उगी गेला गू खाया उसने। ए दादा, उड़ै? बोलो सो। उड़ै जाके ना वो पटा रहा है तीन चार ना और। मेरी उड़ै भी कोनी। वाह बात सै, रस्सी जलगी, बळ नी गया हराम के बीज का। हाँ दादा, ऊपर भी उसकी ये काम है इसा इसा। मन्ने तो बेरो ए कोनी था, ऊपर भी ये प्यार प्यूर वाला चक्कर चालू उसके दादा। लक्षणो है लक्षणो। तमने के बेरा हो था? मैं तो इरे देख ले के चमक चांदनी हांडी उरे संग रे डोरे। गंदा दुंदा कोनी फूके या? मत के मैं संग री दादा है, पाटेड़े पूरे पैर रखे हैं। पाटेड़ा कितना पाटेड़ा है? ए, पूरा पाट दी, गोडे दिखेंगे, लोग हांसी करेंगे। मैं न्यू कहूँ हूँ, वो छोरे का धंधा चलवा द्यो, चलवा द्यो छोरे का धंधा, डूबोगे। वो दादा तेरे हाथ सै, हम तो बनी का। हाँ दादा। हाँ बेटा। कदी बता दो मन्ने भी बे, मैं तो दे 200 रुपये ले दादा चढ़ाण खातर। के बात नंगड़ ला री सै, 200 रुपये ले आई। तो दादा थारी परावनी दे दूंगी मैं तो। मेरी परावनी छोड़, म्हारी छोटली साड़ी ले दिए। ए दादा, पितरां दिए करे, बहू बहू तो के उघाड़ी हांडै सै, ले देंगे पाछे, तामी राजी करना सो हमने तो। जबान लड़ावे। ए मेरे दादा, छो मना हुआ, माफ करिए, कोई गलती हो जा तो। हम तो तेरा बालक ए सां। रसोई में बड़कै नै दिन में टिंडी घी खाण लाग री बुढ़ली, इतना शर्म नहीं आंदी? ये तो सारी चपड़, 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 जीभ है कोन डटदी। जम्मा असली, डाकण चेत रहा करे। मैं तेरी बेइज्जती करावां। राजे कित सै? राजे तो दादा वो बैठक में बैठा है। राजे! ओ राजे! ये खेत में राजे! होगो खेत में। मारे को बूढ़ड़ो। मारे को बूढ़ड़ो। देख ले, ओ राजे, देख ले, सुणदा हो तो मेरी। देख परमिला, न्यू रह सबान, के करूं मैं? ए, ठीक सै सावित्री, कर लिया कर किमे धोक पूजा, परचो देगो आपां ने। तेरे गैल गैल हमने भी देगो, हम के दूर का सां। मैं तो अपना काम करूं जाके, मन्ने रुक्के मत मारया कर, मन्ने डर लागे इसती। हाय, मैं कड़े बुलाऊं थी, ये दादा बुलावा था। डरे ना ने, बूढ़े बडेरां की, अर तू थोड़ो सो मान सम्मान रख्या करे ना, नाराज हो के चल्यो जागो, आवे कोनी गो। हाँ। हाँ। सही। अर सारे सब क्या बधेवो देण लाग रे बावली। और के, फायदा हो अका जाएगा। तो पा धो धो पीवो ता नहीं। ताई, 2 दिन तू रह जा म्हारे घर ने, थारे भी बधेवा हो जाएगा सारी चीजां में। ए, या भी सासू घोड़ा क्या ही कर्म की कोई। मेरा यो तो भाई। बड़ाई कर कर कोन दा, पई में तू तो कोन दा। आई निशा, तेरा आइडिया तो काम कर गया। राज कर रही हूँ मैं इब घर पे जमा राज। और के, जुकर मैं कहूँ ना घर के न्यू चालण लाग रहे हैं। मैं न्यू कहूँ उरे बैठो तो उरे बैठे हैं, आड़े खड़े हो जाओ तो आड़े खड़े हो जाए। मेरी सासू आगे आगे काम करती हांडे है मेरे। पाणी का गिलास लग नहीं ठांदी तो मैं खेतां का अर भैंसां का तो दूर की बात सै। कुछ कोनी। अच्छा, ये पाणी आड़े मरे सै। अब ले तेरा दादा बोलूं सूं, तेरा दादा ही मैं बनाऊंगा। कुछ कोनी, इब तो सब कुछ मेरी मुट्ठी में है। इब टेंशन मत ना लेवे, बस न्यू ए चालता रहे जुकर प्लान है, फेर तो मजे मजे। तेरे मजे मैं करवाऊंगा, बस तेरे फंड खिंडा लिए। ठीक सै, मैं बाद में बात करूंगी तेरे से। जा आऊँ एक बार, देख आऊँ के हाल चाल कर रहे हैं वे। ठीक सै। अरे लिकड़ आओगे बाहर, सूख लिया मरुक्के दे दे, घेट बार सूख गया मेरा तो। सुणे के? हाँ। या बेरा कोनी क्यां में बड़ी रहे, लिकड़ आओगे बाहर। क्या हो गया? क्या बड़ रही थी? कै रुक्के मार लिए? लोट रही थी। बता। एक तो आराम तै बोल ले। आराम तै ही बोलूँ, बता क्या हो गया? चल खेत में चलां। न्यू के देखै, रोटी पाड़ के ल्याणी सै, वो डांगर भूखे मरण लाग रे। बाहर हो रहा है, मैं जाऊंगा खेत में। तो बाबू। दादा ने लेके जाओगे खेत में? ना, दादा ने कोन लेके जाऊं, मैं तो बहू ने लेके जाऊंगा। बाबू! ये कौन सा है, कोनी आवे? लिहाज कोनी इनके। सुथनी पहर ली तो ये न्यू सोचें दादा बन गए घर के। दादा मैं हूँ। हाँ, दादा तू ही रहेगा। के हो गया बेटा? यो तेरा बाबू आ रहा, राम राम ना करी तने। के बात हो गई बाबू? राजे, बालकां ने समझा ले। समझ रहे हैं बाबू, ये तो के कम है, ये तो सारा काम ठीक हो रहा है। यो खेत में लेके जाओ मन्ने। खेत में क्यों लेके जा मेरे बाबू ने? नी शकल का। धान की जांदा होगा दादा, हाँ। खेत में धान बनवाण खातर। अच्छा, तू सिखाओगी इब, धान बनेगा, क्यों ना, वो लगन। माँ, तू रहना, नीने जाए बरी। अरे वो कड़े गई, दादा राम राम कर लेगी, फिर जागा यो, डटे कोन्या। बावला रहा तू, भुंडा ना बोल्या कर सारी हाण। और क्यों जागा हमारे घर ते? बड़ी मुश्किल है, तू भीतर आ हमारे घर में। क्या बोला रे तू? किसका घर सै? मेरा घर सै यो। हाँ बाबू, तेरा ही घर है। मेरा। भाभी। हाँ? आ गई, राम राम कर ले रे। पाँच कर ले, पाँच कर ले। ए, दादा। हाँ, दादा, भाभी। पैरां का हाथ ना लगाइए। यो लुगाइयां तै जी मान्या करे। इसते तो कोन मानना है। तो तू पकड़ ले बेटा, पां तो। बात बूझ लो, दादो आ रहे हो। करड़ो करड़ो बोले सै। दादा, एक बात बता, तने एक ट्राली लाकड़ी फूक के आए थे, फूक के आए थे ने? तू आया कुकर सै? मेरा घर सै, पितर बन गया मैं? तेरे दादा को मारो। तेरा पितर मैं बनाऊंगा। बावला बेटा, मारे क्यों है? मारे क्यों है? अरे छोरा, दुष्ट! हाँ, के करेगा? बोल, बोल। तने दादा के ऊपर हाथ उठाया? आगे बोल। माफी मांग ले, माफी। रुक जा ताई। मैं तेरा भस्म कर दूंगा। भस्म कर देगा? इसा दमधारी कोना तू, भस्म कर देगा। ये आंखें है ना, और किते काढ़िए, मैं ना डरूं। अरे, क्यों मारया करे बेटा? खुली चौंध। हैं? अरे, क्यों मारे सै? मारे क्यों तू? खुली के चौंध। देवर गया दादा। बारा बाट कर देगो तमने, नाराज होके चले गए तो। मारण लग रहा है। हाँ। और तेरा दादा आ रहा था। हैं? फेर हुआ दादा? बता दिए भी तो। और किमें बात भी होगी। बाबू, ना तो मेरा गया दादा। रुक जा। गया है। ना तो मेरा दादा आ रहा था। हैं? ठीक सै। मन्ने नू बता, रुक जा, नहीं तरूंगा एक बार। मरोड़े कदे उल्टे आएंगे। ना भाई, हाँ, ये तो कोनी, पर अपना प्रथा सै, आप ही तो पूजा ना भाई। हाँ, आ गया। हाँ, हाँ, आ गया हो। अरे पितर वो होया करे जो बेऔलादा हो, थम तो जाम राखे सो। हाँ, या तो सै, ये बात आपने सोची ही कोनी। हैं? हाँ, सही बात है। अच्छा, नी तै भी बावली थी के? हाँ, मन्ने रोड़े करे सै, इब तक बाबू बाबू लाग रहा था, ये मेरे में सो जाने, यो भी देख ले भाई। तो किसी और का दादा तो नहीं आ गया है? दादा। और बावळे हो रहे हो। को दादो अपना या फंड करे थी। फंड? फंड? फंड क्यांतर करे थी? तू बतावै है कि मैं बताऊं? अरे तू ए बता दे, या तो कोनी बतावै, तू बता दे, फूक दे मुंह म्हारा। इसकी कोई ढब्बण सै निशा। निशा? हाँ। फिर? और उसने इसती बताई होगी, अक यो काम कर ले, तेरा काम तो पांडरा छूट जाएगा, अर कुणबा का नाचण लाग जाएगा। है ना? तू गाड़ी में बात करे थी ना, मन्ने सारी सुन ली। ये तेरा दादा मैं नचाऊंगा। ना। भाई, मन्ने माफ कर दो। माफ मुफ कोनी, एक काम कर, इसने इनके घरां भेज दे। हमने कोनी सै पाखंड की जरूरत है, अर इसी फंडण बहू की। तेरा बात है। हाँ। हमने ओल्हा कढवावै सै ना, हमने गाल काढे। माँ, माँ, मन्ने माफ कर दे। माँ कड़े? हाय, बचाण ने खड़ी है तू। हाय, तू तो मन्ने गाल काढे थी। ना, माँ। दादा बण बण के। और सुसरे ने देख के कहवै। और बेटा बड़ा। हाय, ओड बात कितनी सीखी सै री या। देख ले तू। हैं? देख ले भाभी। देख ले तू। देखो आदमियां की आंख बांध राखी इसने ओड बड़ी। समझ में कोनी आवै म्हारे तो। बूढ़ा हो रहा यार, ये काम नहीं करणा था, नाट जा तू, मेरे पे काम कोनी बणे। इतना आगे आगे करण लाग रहे, फिर भी तो नहीं फंड करे। सही बात है। बाबू मेरे ते काम करवावै थी माँ, फिर शुरू में कुछ भी काम ना करवावै थी मंजीता ते, सारा काम मैं फूकूं थी, खेत का भी, घेर का भी, घर का भी। तो और बेटी? तू हलवा बणा बणा। हाय, छोटा बाप की होगी? हाँ, हलवो। हाय, छोटा बाप की होगी? अरे तो सीधी होगी, नू कह दे, मेरे ते इतना काम ना बणे। काम ना बणे, फिर तू न्यू देख, उसका टाइम कौन सा चल रहा है? हाँ बेटी? गई थी, उसके दिन चढ़ रहे हैं। हैं? अब वो बाहर का बणे कोनी। अर बेटी घेर आला तू करे, मैं तो दो दिन बुखार होई थी, इतने में दादा बदला लिया तन्ने। हे बावली बेटी। और बावले तो आप ही सां। सही कहा बापू। हाँ। कड़े लक्ष्मी मानै था या तो, बहुत चालबाज बहुत रे। लक्ष्मणा है यो, लक्ष्मी के थी। ना, ये तो ओ भाई, फोन कर दे। इसका बाप उधर फोन कर। कर रखा मैंने फोन। हैं? कर रखा फोन। ना, घरे कोनी घाल्या कर, उरे समझाओ बहू। हाँ, घरे कोनी घाल्या कर। आड़े बिठा के समझावांगा। भाई, तड़के और कोई आओगा इसमें। हाँ। बेटा, वो भी देखांगा बेटा। घरे घालण तै समाधान कोनी हो अपनी बहू ने। तू इस तै पूछ, इस तै पूछ या बात। हाँ बेटी, आगे नहीं करेगी इसी गलती। माँ, 2 मिनट पर उरा ना। मारिए ना। अरे छोरा, हाथ ए को लगाओ। मारे तो नहीं सुधरया करे कोई भी, हाथ नहीं ठाणू चाहिए, लुगाई घर की लक्ष्मी हो सै। ना, ना मारूं, ना मारूं। मारे बहुत तेरी गुद्दी में मारूं। घर का काम कौन करेगा? मैं। खेत में कौन जाएगा? मैं। देख ली, जै इब करता है ना, घेटी कांडे पर छोड़ूंगा। समझ गई? मतलब भीतर, भीतर के, खेत कानी हो ले। आगा को ले। हाँ। सारे बाहण भाइयां ने भाई परमिला रापड़िया के चैनल की टीम की तरफ से प्यार भरी मीठी मीठी राम राम। तो भाई जो या वीडियो देखी होगी थमने, किसी की लागी कमेंट करके जरूर बताइयो। पर म्हारा जो इस कॉमेडी ने फिल्माण का जो जरिया था, ये एक मैसेज देणा था, ना कि किसी के दिल ने ठेस पहुंचाने का। देखो, देवी देवता आपां सब मानां हां, म्हारा उस चीज तै कोई मतलब कोनी था। पर नू कहा करें, जो निखट्टू लुगाई आ जाए ना, दूसरे की सीख में चाल पड़े, वह पूरा कुणबा ने काबू में किस तरह कर सके, इस तरह। क्योंकि ये कहानी घणखरी से घट रही है। इस बात खातर हम भाई थोड़ा यो टॉपिक लिया था, जिसमें थोड़ा सा मजाक भी कर रखा है और सीख भी दे रखी है। अगर समझ में आवे तो चैनल ने सब्सक्राइब करियो, वीडियो ने शेयर करियो, लाइक करियो और बढ़िया बढ़िया कमेंट करियो। इसी के साथ जय हिंद, जय भारत, जय हरियाणा, जय हरियाणवी।